एह् आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस श्रुति खजूरिया कोला खबरां सुनो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे उंदी सरकार आस्तै विकास दा मतलब ऐ गरीब, वंचित, जनजातीय ते महिलाएं गी सशक्त बनाना। प्रधानमंत्री होरें आखेआ जे अज्ज भारत दुनिया दी सब्भनें थमां तेजिया कन्नै बधा करदी अर्थव्यवस्थाएं चा इक ऐ। उनें आखेआ जे उंदी सरकार आस्तै विकास दा मतलब समाज दे सब्भनें वर्गें गी सशक्त करना ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज संझा नमीं दिल्ली च अरुण जेटली स्मारक दे पैह्ले व्याख्यान गी संबोधित करङन। आर्थिक कार्य विभाग नै इस व्याख्यान दा आयोजन कीते दा ऐ। व्याख्यान दा विशे सार ऐ समावेशीकरण दे माध्यम राएं विकास ते विकास दे माध्यम राएं समावेशीकरण। कार्यक्रम च सिंगापुर सरकार दे वरिष्ठ मंत्री बी मुक्ख भाषण देङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्जै सवां शुरू होआ 'रदे 3 दिनें दे कौटिल्य आर्थिक सम्मेलन दे प्रतिभागिएं कन्नै बी गल्लबात करङन। जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ 6159 श्रद्धालुएं दा जत्था नूनबन, पैहलगाम ते बालतल लेई रवाना होआ। भगवती नगर आधार शिविर दे नोडल अफसर मताबक इस जत्थे च 4754 मर्द, 2020 महिला, 35 बच्चे, 139 साधु, 11 साध्वियां शामिल न। एह् जत्था 249 गड्डियें दे काफिले च सोआर होइयै जम्मू थमां अगड़ी यात्रा लेई रवाना होआ। जम्मू आधार शिविर थमां श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई जाने आह्ले श्रद्धालुएं दी गिनतरी अजें तगर 64,376 होई गेई ऐ। कल 14,306 श्रद्धालुएं पवित्र गुफा च मत्था टेकेआ हा। इस यात्रा दे शुरू होने थमां लेइयै अजें तगर करीबन 1 लक्ख थमां बद्ध श्रद्धालुएं पवित्र गुफा च बर्फू दे बने दे शिवलिंग दे रूप दे दर्शन करी लैते दे न। जम्मू श्रीनगर राष्ट्री जरनैली शिड़क जेह्ड़ी गड्डियें दी आओजाई लेई बंद होई गेदी ही, गी हून ट्रैफिक लेई खोली दित्ता गेआ ऐ। पैह्ले जरूरी चीजें बस्तें गी लेइयै जा करदी गड्डियें गी श्रीनगर आह्ली पेठा भेजेआ गेआ ते मगरा श्रद्धालुएं दी गड्डियें गी अगड़ी यात्रा लेई रवाना करी दित्ता गेआ। भारत सने दुनिया भर दे लगभग 10 लक्ख लोक अज्ज सऊदी अरब च हज दी मुक्ख रस्म अदा करङन। 5 दिनें दी हज दी शुरुआत कल जायरीन मीना च किट्ठे होए। अज्ज बडलै नमाज मगरा ओह् अराफात आस्तै रवाना होए, जित्थै हज दी मुक्ख रस्म अदा कीती जाग। जायरीन अज्ज दिन दा समां अराफात च गुजारङन ते संञा मुजदिलफा आस्तै रवाना होने सोआं पैह्ले निमरा मस्जिद च खुतबा-ए-हज सुनङन ते दपैह्री मगरा दी नमाज अदा करङन। कल बडलै जायरीन वापस मीना परतोङन ते शैतान गी पत्थर मारने दी प्रतीकात्मक रस्म अदा करङन। इस ब'रे भारत दे 79,000 सोआं बद्ध जायरीन हज करा करदे न। कोविड महामारी करी पिछले 2 ब'रें दौरान हज च सऊदी अरब दे मुकामी लोक गै शामिल होआ करदे हे। जापान दे साबका प्रधानमंत्री शिंजो अबे हुंदे पर नारा शैह्‌र च जनसभा गी संबोधित करदे बेल्लै गोली चलाई गेई। श्री अबे भारतीय समें मताबक बडलै लगभग 8 बजे लिबरल डेमोक्रेटिक पार्टी दे मेदवार दी चुनावी सभा च भाशन देआ करदे हे। उनेंगी अस्पताल च भर्थी करोआया गेआ ऐ। पुलस नै इस सिलसिले च इक व्यक्ति गी गिरफ्तार कीता ऐ ते उसदे थमां पुच्छ पड़ताल कीती जा'रदी ऐ। बरतानिया दे प्रधानमंत्री बोरिस जॉनसन होरें प्रधानमंत्री दे औह्दे थमां इस्तीफा देई दित्ता ऐ। मते सारे मंत्रियें ते कंजर्वेटिव पार्टी दे सांसदें आसेआ इस्तीफा देने मगरा प्रधानमंत्री बोरिस जॉनसन होरें इस्तीफा सौंपेआ। मंत्रिमंडल दे द'ऊं मैंबरें सने होर केई मंत्रियें ते सैहयोगियें घोटाले च शामिल जॉनसन हुंदे इस्तीफे दी मंग गी लेइयै मंगलवारें रातीं इस्तीफा देई दित्ता हा। बोरिस जॉनसन हुंदे इस्तीफे मगरा कंजर्वेटिव पार्टी च अगुवाई गी लेइयै लड़ाई छिड़ी पेई ऐ। भारत नै आखेआ ऐ जे बोरिस जॉनसन हुंदे इस्तीफे मगरा भारत ते बरतानिया दे रिश्तें पर असर नेईं पौग, कीजे दौनें मुल्खें च आपूं च बड़ी नेड़मी सांझ भ्याली ऐ। भारतीय फौज अग्निपथ योजना तैह्त अगले म्हीने सवां फौजियें दी भर्थी रैलियें गी शुरू करोग। फौज आसेआ जोन दे आधार पर जारी कीती गेदी तारीख मताबक भर्थियां रैलियां 12 अगस्त थमां शुरू होङन ते दिसंबर तोड़ी चलदियां रौह्ङन। मुल्ख भरै दे सब्भनें जिलें गी एह्दे दायरे च आंदा जाग। एह्दे च महिला अग्निवीरें दी बी भर्थी शामिल होग। फौज महिला अग्निवीरें दी भर्थी छड़ा कॉर्प्स ऑफ मिलिट्री पुलिस च करोग। चरणबद्ध ढंगै कन्नै 1700 महिलाएं गी कॉर्प्स ऑफ मिलिट्री पुलिस च शामिल कीता जाग। सरकार नै पिछले म्हीने अग्निवीर योजना दी घोशणा कीती ही ते इस ब'रे 46,000 फौजियें दी भर्थी कीती जाग। इंदे च 40,000 फौज च, 3-3000 भारतीय वायु सेना ते 3000 नौसेना च भर्थियां कीतियां जाङन। खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें नमीं दिल्ली च संवैधानिक खेतर दे बैंकें ते सार्वजनिक खेतर दे बैंकें ते इलाकाई ग्रामीण बैंकें दे प्रमुक्खें कन्नै लग्गी दी इक मीटिंग दी अध्यक्षता कीती। उनें पशु पालन, डेयरी ते मच्छी पालन सरबंधी खेतर च इलाकाई ग्रामीण बैंक दी अमलावरी ते शासन च सुधार ते किसान क्रेडिट कार्ड योजना दी कारकर्दगी बारै जायजा लैता। मंत्री होरें सार्वजनिक खेतरें दे बैंकें गी निर्देश दित्ता जे ओह् जुलाई म्हीने दे खीरै तोड़ी खाते सरबंधी सामूहिक स्थिति अपनाई लैन। उनें भारतीय बैंक मुतल्लक एसोसिएशन ते होरनें दुए बैंकें गी इलाकाई ग्रामीण बैंक च टैक्नालोजी दे स्हाबै बाद्दा विस्तार करने च अगुवा भूमिका निभाने दी सलाह दित्ती। मंत्री होरें अर्थव्यवस्था च पशु पालन ते मच्छी पालन आले खेतर दी भूमिका दा जिक्र करदे होई बैंकें गी बकाया पेदी किसान क्रेडिट कार्ड सरबंधी दरखास्तें दा समयबद्ध ढंगै कन्नै नबेड़ा करने गी यकीनी बनाने दे बी निर्देश दित्ते। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।